आज बिहना के जय जोहार, राम राम सब्बो संगवारी मन ला। त कइसे संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के मन बने बने होही। त देख सकत संगवारी हो, हमार घर अभी ईंटा बने चलत हवे। दीदी हर ईंटा बनावत हे अउ भांचा मन लोंदी काटत जात हे। एक झन भांचा माटी डोहारत हे, मौसी हर माटी भरत जात हे अउ ददा ह माटी खनत हे। ए माटी ह एखर ले बांचिस, कल हल्का फुल्का पानी गिरत रहिसे, त बनाबो त अनठउका खराब हो जाही करके। अउ आज मौसम ह थोड़किन खुले खुले लगत हे, ओखरे नाव लेके फेर बनावत हन। संगवारी हो, देख सकत ह, मेहा चुंदी कटवाहूँ, मतलब बाल कटवाहूँ। त संगवारी हो, अइसने म मैं अच्छा दिखथों कि कइसने म, आप मन कमेंट म जरूर बतइहा। अउ गे रहेन हमन ग्राहक सेवा केंद्र, त मोर दाई के पइसा निकलिस, ओखर पइसा मतलब खाता म रहिस हे 5084 रुपया, त 4000 ला निकलवा हन, 1084 रुपया जमा हे। त हो सकही त कल ले मोर ददा ह दाई के नाम म जही काम करेला, अउ दाई ह घर के काम करही, अउ ददा के थोड़ा खाता ह गड़बड़ी हवे, त ओहा अपन नाम म नी करे, हालांकि दुनों झन के नाम म हवे। त जब तक ओखर नाम खाता सुधार नी हो जाए, आधार कार्ड ह, तब तक नी जाए अपन नाम म। संगवारी हो, तुहर डहर किसे रुपया रोजी चलत हे महात्मा गांधी रोजगार गारंटी सड़क योजना के तहत, लेकिन अभी तो गहरीकरण चलत हे, मतलब। संगवारी हो, देख सकत ह, स्कूली लइका मन किसना एदे भुंडरेल के साथ खेलत हवे। एदे तुहर डहर इसने उड़थे के नहीं? संगवारी हो, एदे दीदी हर अनार ल छोलत हे। ए अनार हर हमरे घर के बारी म लगे हवे, पता नहीं मीठ हवे के नहीं, अब खा के बाद पता चलही। एदे छोलत हवे। वो पेड़ ल दिखाहूँ अभी बाद में तुमला, पहले एखर मीठ ल चीख लें।